भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जी तिवारी जी प्रणाम करता निका अलवासा करता निका। आप लोग बहुत बढ़िया होकम जा, सुरक्षित होकम जा। आप लोग के बीच में हमार जो वीडियो आप लोग के बीच में मैटर भइला, विवाद भइला शिल्पी राज और उनकर पति, मतलब जे आरोप लगावल पति हवन के ना हवन, प्रूफ भी आ चुकल बा। शिल्पी राज के का नाम बा के पति ना हवन, नइखे शादी भइल। उनकर का नाम बा के भइल बा शादी, प्रूफ देखले, सब कुछ डलले। अब ओरिजिनल मामला का बा, यह हम बात आप लोग करे बने विवाद पे कि का हो रहल बा इंडस्ट्री में, का हो रहल बा इस चीज के हमार का राय बाटे। हमें पर ना ही व्यू बटोरे आयल बनी, ना ही कुछ करे आयल बनी, क्या हम बिल्कुल अलग बोले नहीं। हम उस चीज से बोले नहीं जौना में भोजपुरी इंडस्ट्री के अंदर काम से लोग प्यार करे, काम के चर्चा होके हई नाम बखेड़ा झगड़ा यह सब कह के भोजपुरी इंडस्ट्री के बदनामी के तरफ ले जायल जा रहा बा। चाहे वो पवन अक्षरा जी के विवाद होके, चाहे वो पवन खेसारी जी के विवाद होके, चाहे वो कोनो छोट मोट विवाद होके, चाहे गाना चोरी के विवाद होके, चाहे अश्लीलता के विवाद होके, चाहे आजकल ई छोट छोट स्टार लोग के बीच में जौन मामला घर में बैठ के सुलझ सकता, वो मामला के मीडिया पब्लिक तक लेवे के का जरूरत बा। शिल्पी राज जी और विवेक पटेल जी के ई मैटर पे हमारे यह सवाल बा, ई का हो रहा है। वैसे कहीं ना कहीं भोजपुरी आप लोग तो अपन अपन निकल जिन हो सकता 4-5 गो आप लोग के जो हमारा ओप नहीं लगा बात कर रहा बानी कि आप लोग से एगो राय ले रहा बानी, सवाल पूछ रहा बानी कि का ई ठीक बाटे। बहुत छोट मामला बा, का भइल बा केहू के प्रूफ नहीं है। गौर से देखल जाओ इतना बड़ा स्टार बाड़ी जौन आज प्रूफ हमनी के बीच में निकल के आयल बा, उनकर फोटो के शादीशुदा बाड़ी, सब कुछ फोटो दिखा रहा बड़े विवेक पटेल जी। शुरू में मामला भई रही, शिल्पी राज जी कहली यूट्यूबर पे आरोप लगैली कि यूट्यूबर लोग गलती करता लोग। एक बाद मामा खुद रोली कि हमारा ऐसा मामला नहीं, हमरा के जबरदस्ती हई कइल जाता, हो कइल जाता। फिर विवेक पटेल जी लाई भैले, उस सब अपन पक्ष रखले, कैसन बात नहीं हो, नईखन लड़ाई कइल चाहत। उनके कहीं कुछ लोग मतलब जौन भी हो रहा बा, मतलब उनके मन में थी बाटे। हम ए मामला में पढ़बे ना कहीं, नहीं उतना गौर से देखनी, जौन ऊपर ऊपर खबर है उहे उतना जननी। बस हमारा उतने सवाल बा के का हती चुकी पर्सनल मामला के खुद से सल्टावल नहीं जा सकत। एकरा के इंडस्ट्री ऐसा ये भोजपुरी इंडस्ट्री पर इतना दाग लागल बाटे, एकरा पे आप पब्लिसिटी पावे के कोशिश, एकरा माध्यम से यूट्यूब चैनल लोग पब्लिसिटी पावे के कोशिश कर रहा बा। एकरा में हाथ धो दो कैसा लोग, यहाँ तक कि मतलब अपना अपने में कहीं ना कहीं अपने दादागिरी भी साबित कइल जाता। कई न्यूज चैनल से हमारा खबर मिलल कि वो लोग के धमकावल भी जा रहा बा एक पक्ष द्वारा कि हमार न्यूज मत देखाओ तो हमार पक्ष लो, हमार न्यूज मत देखाओ तो हमार पक्ष लो। इहो भइल बा घटना, कई न्यूज चैनल द्वारा खबर मिलल, जानकारी मिलल। और इतना मतलब देखिए, एक तरफ अपना आपके रो के आप कह रहा बानी कि हम सत्य बानी, लेकिन प्रूफ ऐसा निकल रहा बा आप तो शादीशुदा बानी। तो एक तरह से तमाशा बनावल, भोजपुरी इंडस्ट्री के तमाशा बनावल का ठीक लागता। कितना भोजे को तो होती चुकी इंडस्ट्री भी आ, ओकरा में कितना दाग लगाई जा, अश्लीलता से लेके गाना। तो ऐसा गाना आप लोग गावत हैं जाको पता भगवाने खुश हो, वैसा के गाना आप लोग पे भी पढ़ते बाटे। जौन जौन आप लोग गाना गईले बानी वो कहानियों में आप लोग ला देता नहीं जा। हमारा केहू से सवाल नहीं खे, ना ही केहू पर आरोप बा, बस सवाल अपन भोजपुरी खाती बाटे कहीं ठीक हो रहा बाटे। छोटे छोटे बात के आप पूरा तरह से इंडस्ट्री में तमाशा बना देता नहीं जा। जौन चीज घर में सलट सकता, आपस में बैठ के वो चीज के बात हो सकता। एमे गौरू देखी भैया, तो कहीं ना कहीं एमे केहू एक आदमी अपन फायदा देख रहा बा, के बा हमारा नहीं खे पता। केहू एक पक्ष अपन फायदा देख रहा बा, एक पक्ष अपन हाथ छोड़ावल चाहता। और एमे केहू और पीछे बैठ के जे आज सामने नहीं खे कैमरा के, आप लोग के सामने नहीं खे, ऐसा देखला से लाग रहा बा, लेकिन केहू पीछे से रणनीति रच रहा बा ये दोनों आदमी के लड़ावे में। क्या कि थर्ड पर्सन के ये लोग से लाभ हो रहा बा, एक ओरे नुकसान हो रहा बा तो एक ओरे केहू फायदा ले रहा बाटे। तो ये दो आदमी के जो लड़ाई आप लोग के बीच में आ रहा बा पब्लिक में ही ना आई, पब्लिक में लेवे के जानबूझ के कोशिश कर गई बा उ थर्ड पर्सन द्वारा, जौना से चर्चा में आवे कुछ थी होके। तो ये सब हाथ जोड़ के विनती बा आप सब कलाकार लोग से भी। दर्शक तो मानते हैं, दर्शक है ये बाड़े, आप लोग भगवान बनी जा। ऐसा कुल कलाकार पे भी आप लोग ध्यान दीजिए। सब कलाकार हमारे भाई लोग, तनी ऐसा आप लोग भोजपुरी इंडस्ट्री के हमेशा ख्याल करी जा, कुछ भी करे से पहले कि का हमारे एक कारनामा से इंडस्ट्री पर प्रभाव ना पड़ी। जौन चीज आपके द्वारा सल्टावल जा सकता
वो चीज के इंडस्ट्री में, पब्लिक में, मीडिया में ला के ना कुछ कांड करी जा। इससे कहीं ना कहीं भोजपुरी पे बदनामी के दाग लाग रहा बा। भोजपुरी में एगो तमाशा हो रहा बा। भोजपुरी में अब तक ततना दाग बा, लेकिन एगोरू मामला पैदा हो रहा बा, जिससे भोजपुरी पब्लिक में अब देखी तो मान लीजिए आप लोग गाना सुने में देख, कोनो भी इंडस्ट्री से मतलब होला काम की चर्चा होके चाहिए। अरे हईसन फिल्म बनल बिया, हईसन गाना आ रहा बा, इजा तक काम से ज्यादा गाना चोरी के चर्चा होत रहेला, अश्लीलता के चर्चा हो रहा बा, विवाद के चर्चा होत रहेला, यह सब चर्चा चल रहा बा। कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री खातिर खतरा बाटे और भोजपुरी इंडस्ट्री के बर्बाद की तरफ ले जा रहा है सब घटना। आप लोग के का राय एकरा बारे में जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। हमारे बस राय रहे आप लोग के बीच में रखनी। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।